कैसे साहू, आज मौसम एकदम बढ़िया है। लगत तो है। दारू वारू पिए रहितेन कहात रहे। दारू पीबो? हाँ। जाए लगथे नीचे डहर। मिलत हे तेमा? मिलत कथे, का पता कहाँ रे, महुआ दारू पिए यार। हाँ, वही तो हम भी कहिथे। नहीं। अब बीड़ी धरे हस ना? बीड़ी तो नहीं है। यार भाई, अब 1 रुपया के बीड़ी नहीं ले सकत हन, तो दारू कैसे पीबो 150 के? अबे साले पगला, बड़े सोच, बड़े। हाँ। दारू सोच, दारू मिल। एक तो भाई अच्छी से दारू जुगाड़ कर। अरे वही रे, वही रे भाई बैठे हे रे, लूटना रे, 200 जुगाड़ हो गए भाई, महुआ दारू भर रे। अरे, हाँ, शोभित भाई। हाँ, शोभित कैसे है? हाँ भाई, कैसे हो यार? कहाँ आजकल देखा नहीं भाई? भारी नर्सरी में बैठे थे। अरे भाई, एकदम नवा नवा गाड़ी ले ले है सर, बुलेट वुलेट सब से। अरे, ये तो बहुत दिन हो गए भाई, 1 साल हो गए बुलेट। अरे यार, आजकल दिखा दिखा जी नहीं हो, सब नवा नवा करत है। अरे। तो थोड़ा पार्टी वार्टी बन ये जंगल में काम चलथे ना, ओकर बिजी रहता यार, 12 घंटे। तो सुन ना भाई, तो भाई एक काम भी कर रहे थे यार। बता दे ना भाई। चलान थोड़े। अरे भाई, एकदम अर्जेंट काम है यार, 200 रुपये सख्त जरूरत है भाई मुझे यार। अरे मनीष भाई, 2 मिनट पहले आतिस तो तोला पैसा मिल जातिस यार, अभी 10,000 दे हूँ एक झन ला मैं। अरे भाई, देख ना यार, जुगाड़ यार, एकदम जरूरी है भाई मुझे यार। अभी तो एक झन ला दे हूँ मनीष भाई, अब जानता है फिर मैं तो दे देता हूँ, इतना यकीन नहीं है तुला। ले चल ठीक है, तब भाई एक बीड़ी वाला पिला दे यार, मेहरबानी हो जाए। अरे बीड़ी तो खत्म हो गई दादा, मैं तो अभी तो लिया हूँ थोड़ा सा। अरे चल ले ना भाई, वो दो ला भेज देते यार, वो मंगा देते, ला देते। तो पैसा तो नहीं रखा हूँ ना, अभी तो एक झन को 10,000 दिया हूँ, बोलता हूँ, तेरे को समझ नहीं आ रहा। सारा बीड़ी की यार सस्ती है नहीं है, और बुलेट तो टैंकर के बात करा सारा, 10,000 दे होंगे तो 2 मिनट पहले सारा ते का बीड़ी पियाबे रे। चल उतार रे का बुलेट ला। सारा बीड़ी सस्ती नहीं हो, बस्ती चलाही है। चल भाई। अरे ठीक है, ठीक है, नहीं जानता हूँ मोहल्ला में। चल निकल रे, निकल। बहुत देखे तेरे यार, चल, चल, चल। चल रे भाई छोटू, पूरा पैसा वाला मन कर तो पैसा नहीं, मार के आदमी कहाँ गाँव बस्ती भर में पैसा है। काकर कर भाई? मोरे बाप कर है। हाँ, चलो भाई। टेपरी है नहीं, तू का थोड़ा बेच कर। पैसा है ओकर। चार पाँच सौ मोरे भाई आज। चल, चल। गोलमाल है, गोलमाल, गोलमाल है, गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की एक बाबू, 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 बाबू। बाबू सुन ना गा, 200 रुपया दे देते गा, एकदम काम रहिस, बैलेंस डलवाना है। यहाँ लॉकडाउन में काकर से बात करबे रे? नहीं ना, बैलेंस डलाए लगही, वो कंपनी वाला फोन कर दिस, 2 दिन बैलेंस नहीं डलाही तो सिम बंद हो जाही और 500 दे लगही तो। तो मोर कर तो नहीं है बेटा पैसा रे। 200 दूँ। ले बेटा। ले पहले। काबर खुश हस बेटा? काला बताबे कका, सुबह से हमन घूमत हन जुगाड़ दारू के, पैसा के जुगाड़ नहीं होवत रहिस, दारू पीना कैंसिल हो गइस, तहूँ मारबे लिटिल पे। तो कहाँ के पैसा पाहस बेटा? सब गोलमाल है, गोलमाल, गोलमाल, गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है, सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है, गोलमाल है भाई सब।